जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स म। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। हमन भी अच्छा संगवारी हो। आज हे मौसम खराब हमर कोती, आज हे संगवारी हो। देखो पानी गिरे हवय ए दे, ठीक से सूखे भी नहीं हे छत ह, अउ फिर से टिपकत हे दे। देखो ए पलंग ला देख के समझ आत होही, ए दे पानी टिपके जो हे ओहा, है ना। तो पानी टिपकत हे संगवारी हो, हमर साइड छिनकत हे। मैं छत आए हव, ए दे कपड़ा ला सुखाहूँ कहिके आए हव, मतलब तो दिखत नहीं हे जगह ऐसी कोई। ओधा ओधा म घुसाए हव, अभिच्चे डोकरी दाई आए रिहिस अपन के ठन ला हेर के ले गिस हे। घर म भीत नीचे में सुखाए नहीं संगवारी हो, बदबू मारथे सिलन सिलन, ओखर वजह से छत म जैसे भी हो पानी झड़ जही, इसे करके सुखाए हे सब कोई। ये दे देख सकथो, ये दे सबके कपड़ा सूखे हवय। ये दे मैं खुद डाले हव ओ साइड, ओ दे। अभी पानी ह नहीं छोड़त, तेल कैसेच करन, एको कन नहीं छोड़त। अउ आज सुबह गिरत हमर कोती संगवारी हो। आप मन डहर मौसम कैसे हे, ओला कमेंट करके जरूर बताहू। सुबह से इसने ही बदली आए हे अउ छिनकेच वाला ही गिरत हे। मतलब ये जो गिरे हवे वो थोड़ा, मतलब सुबह जब मुंधरहा कन ऐसे कहिथे ना, ततने बेर के गिरे हवे, तेने पानी एमा ये दे भरे हे, देख सकथो, छपक छपक करके दिखात हो। देखो संगवारी हो, ये दे भरे पानी। यहाँ ना सुबेरे ले गिरिस हे, वही पानी भरे हे। अउ अभी तो पूरा मतलब वही सिटिर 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 गिरतेच हे। हाथ म आत हे, ऐसे करबे त पानी गिरत हे। अउ मौसम अइसने हे संगवारी हो, हमर डहार ये दे देख सकथो, पानी गिरे हवे। और ये छत जो है वो भी भींगे हवे, तो तीर तीर में कोंटा कांटी में पानी ह जाके रुक गे हवे। और बाकी बहे के पुरती ह बह गे संगवारी हो, है ना, नाल में, मतलब ऐसे पाइप के मदद से जे मेर बहे के ऑप्शन है ओमेर ले, और नहीं बहे ना तेने रुक गे हवे। दे कुछ कुछ जगह गड्ढा वड्ढा ऐसे थोड़ा बहुत। तो हमर कोती पानी गिरत हे दे सिटिर सिटिर संगवारी हो। आप मन डहर मौसम कैसे हे, कमेंट करके जरूर बताहू। हमर कोती गिरत हे झीटा बूंदी पानी। देखो संगवारी हो, पानी गिरत हे, हवा भी करत हे, कपड़ा वगैरह उड़ात हो करके समझ आवत हे। सिटरी पानी गिरत हे, फेस मन म आ गे थोड़ा पानी, ऐसे करत हन गीला हे। त संगवारी हो, का बोलथे, मोर 1000 हो गे कि मैं खुश, मतलब खुश हव, लेकिन वो मोर 1000 जो है वो मोर 3-4 दिन हो गे संगवारी, वो 1000 ही है। और ऊपर से वो तो वन माइनस हो जावत हे संगवारी हो। मोला एकदम खुशी होइस कि 1000 हो गे रिहिस तो 4 दिन पहली, अब लेकिन 3-4 दिन हो गे, वैसीच होत हे, वही 1000 में आके अटक जावत हे। अइसने काबर होत संगवारी हो मोर करा, है ना? आप मन साथ भी ऐसे कुछ होए हे का, बताहू, है ना? अब मैं कब से सोचत रहे मोर 1000 कंप्लीट कब होही, कब होही करके, होइस हे संगवारी हो, वो भी फिर वन माइनस हो जाथे, पता नहीं। 3-4 दिन हो गे वैसीच हे, इसी काबर होथे, है ना? तो बताहू जरूर, है ना, यूट्यूब फैमिली मन ह मोला। तो मैं ओखरे वजह से मैं सोच रहे मस्त 1000 हो गे त वीडियो बनाहूँ करके, लेकिन ऐसी कार होवत मोर साथ, ऐसे नहीं होना चाहिए ना संगवारी हो। मैं इतना मेहनत करथों, फिर भी से माइनस होते ही जात हे मोर सब्सक्राइबर, ऐसे मत करो, है ना। नया नया अच्छा अच्छा फ्रेंड बनाते जात हूँ, फ्रेंड मन पता नहीं मोर से काबर नाराज होते जात हे, माइनस होते जात संगवारी हो मोर सब्सक्राइबर हा। ऐसे कार होवत मोर करा, मोर रोआसी लगत रही सही में। आज पांचवा दिन हो जाथे, है ना, कि वैसीच होत हे, बढ़बे नहीं करत हे, 5 दिन हो गे। अगर मोर से कुछ गलती होए हे, ओखर वजह से होत होही संगवारी हो, तो मोला टच जरूर करहू, है ना, मैसेज के माध्यम से, ताकि मैं भी जान पाऊँ, मोर चैनल ग्रो, मतलब आगे बढ़े जल्दी से, रुके मत, है ना संगवारी हो, ऐसे मत होए मोर साथ, मोला बहुत बुरा लगी संगवारी हो। मतलब मैं देखत हूँ 3-4 दिन से वहीच म अटके, त मोला एकदम रुआसी रुआसी लगत रहिस हे। हर दिन से बढ़त रहिस, कभी 5-10 ऐसे बढ़ते जात ही रहिस हे, अउ अचानक से वो बढ़ना ही बंद कर दिस, ऊपर से जो है वो घटत हे। त मतलब मैं सोचे लग गेंव संगवारी हो। तो आप मन कुछ जानत होहू, आप मन साथ ऐसे कुछ होए होही, मोला कमेंट करके जरूर बताहू, ताकि मैं भी वो गलती ला सुधार सकूँ, है ना, और मोर चैनल भी ग्रो करे, आगे बढ़े जल्दी से। आप मन के सपोर्ट से, आप मन के मदद से संगवारी हो, त जेन संगवारी मन जानत हो एकर बारे में ऐसे कुछ होत ओकर, मोला बताहू जरूर संगवारी हो, है ना, मैसेज के माध्यम से। तो बताहू जरूर, है ना संगवारी हो, कि ऐसे कार होथे मोर पास साथ, है ना। और का बोलथे, जेन भाई बहन मन मोर चैनल म नया आए होहू, वो मन मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लूहू, है ना। मैं भी आपे मन के बहन, मैं भी सब ला सपोर्ट करत हूँ संगवारी हो, जितना बन पड़त हे मोर से, तो मोला भी सपोर्ट करो ना, है ना, प्लीज। और ताकि मैं भी आप मन जैसे आगे जा सकों, मेहनत करबे ना संगवारी हो, तो एक एक अगर एक एक कहीं चीज अगर थोड़ा सा भी घट जाथे ना, बहुत अखरथे, है नहीं। अब मेहनत करइया मन ही ओला समझहू संगवारी हो। संगवारी हो, यही कारण हे मोर थोड़ा से ऐसे उदासी के, अउ कुछु नहीं। अउ बाकी सब ठीक हे, सब चंगा भला हे संगवारी हो, स्वस्थ हन, मस्त हन। अउ भगवान से आशा हे आप सब्बो झन स्वस्थ अउ मस्त होहू। तब बस मोर चैनल ऐसे काबर अटक गे हे, मतलब ग्रो करना ऐसी काबर रुक गे हे, ये कारण ला मैं जानना चाहत हूँ संगवारी हो। कुछ मोर से जो गड़बड़ी होय होही, ओला मैं सुधार सकूँ। तो आप मन भाई मोला, मतलब अपन बहन समझत होहू, है ना, दीदी चाहे भैया जो भी हो, चाहे कोई भी अंकल वगैरह मन भी जानत हो एखर बारे में, तो मोला बताहू जरूर, ताकि मैं ओमे सुधार कर सकूँ, है ना। मतलब इतना दिन हो गए, अजीब से अटक गए हे, मैं खुद सोच में पड़ गए हूँ। मतलब थोड़ा कैसे लगत कि कैसे मोर चैनल कुछ हो गए का, ऐसे करके मैं सोच में पड़ गए हूँ। तो एकर लिए मोला कुछ राय जरूर देहू, है ना आप मन। पानी थोड़किन बढ़े असन होए लग गे संगवारी हो। चलो मैं जल्दी से नीचे उतरहूँ, नहीं फिर भींग जाहूँ, कपड़ा मन तो भींगही आसपास का है सबके। चलो मैं नीचे भागों जल्दी जल्दी, पानी बढ़त, पानी, पानी, पानी।